जमीयत ताकतया नेक नसीब क़ियादतया जंहिंते हथ अल्लाह जो अहिड़ी पांजी जमातया दीनी जमीयत ताकतया। नारे तकबीर, आवाज तानो तवानो आवाज, नारे तकबीर। जमीयत उलमा इस्लाम, जमीयत उलमा इस्लाम, कायदे जमीयत हजरत मौलाना फजलुर रहमान। दीनी जमीयत ताकतया नेक नसीब क़ियादतया जंहिंते हथ अल्लाह जो अहिड़ी पांजी जमातया दीनी जमीयत ताकतया। आलिम फाज़िल रहनुमा जंहिंमें बुज़ुर्ग अणगण्या सच्चा क़ाइद सर बसर सचन माण्हुनि खे वणिया। सच्चा क़ाइद सर बसर सचन माण्हुनि खे वणिया। कहिड़ी वेही तोर कजे सचन तां सिर खोर कजे। शिरक कुफ़्र ऐं बिदअत खां जिन कई जाम बगावतया दीनी जमीयत ताकतया नेक नसीब क़ियादतया। नारे तकबीर, नारे तकबीर। जमीयत उलमा इस्लाम, कायदे जमीयत मौलाना फजलुर रहमान। जुल्म सितम जे राह में बण भी ही दीवारया हार में तोड़े सोभ में हिन जो बेड़ो पारया। हार में तोड़े सोभ में हिन जो बेड़ो पारया। दीनी छाम जमीयत ते पूरी प्यारी शरीयत ते हासिल पंहिंजे जमात खे हादीअ जी का हिदायतया दीनी जमीयत ताकतया। दीनी जमीयत ताकतया। पूरे पाकिस्तान में अहिड़ी नबी तंज़ीम हर पासे खां हक जी हीअ कंदी ताज़ीम या। जमीयत उलमा इस्लाम, उलमा हक, उलमा देवबंद। पूरे पाकिस्तान में अहिड़ी नबी तंज़ीम हर पासे खां हक जी हीअ कंदी ताज़ीम या। थोरियूं थोरियूं ग़लतियूं कंदो छो त ठहियो मिटीअ मां बंदो। माण्हूअ खे हिते रखणी बस नीयत साफ़ निहायतया दीनी जमीयत ताकतया। इंशा अल्लाह मुल्क में आणींदी शरई निज़ाम पंहिंजे जमीयत खे वणियल क़ादिर जो आहे कलाम। पंहिंजे जमीयत खे वणियल क़ादिर जो आहे कलाम। अमन अमान शरीयत में सच रफ़ीक हकीकत में हिन में शामिल खोड़न के बख्शी रब विलायतया दीनी जमीयत ताकतया नेक नसीब क़ियादतया जंहिंते हथ अल्लाह जो अहिड़ी पंहिंजी जमातया दीनी जमीयत ताकत आ।